पंजाब में 10 साल तक मुसलसल इक़्तिदार में रहने वाली मुस्लिम लीग नून ने पंजाब में मजीद 2 सूबे बनाने का मुतालबा कर दिया है। मुस्लिम लीग नून का मुतालबा है कि पंजाब में जनूबी पंजाब और बहावलपुर 2 मजीद सूबे बनाए जाएं। इसके लिए मुस्लिम लीग नून ने आइन में तरमीम का बिल भी कौमी असम्बली में जमा करवा दिया। नून लीग के इस मुतालबे ने तहरीक इंसाफ को मुश्किल में डाल दिया है, क्योंकि तहरीक इंसाफ ने इंतखाबात से पहले मुस्लिम लीग नून से अलग होने वाले जनूबी पंजाब सूबा महाज को साथ मिला लिया था और यह वादा किया था कि इक़्तिदार में आने के बाद तहरीक इंसाफ जनूबी पंजाब को सूबा बनाएगी। मगर इस हवाले से एक कमेटी का क़याम और बयानात के अलावा कोई और बड़ी पेशरफ्त हो नहीं सकी है। ऐसे में मुस्लिम लीग नून ने कदम उठाया है और हुकूमत से मुतालबा किया है कि वो नून लीग की आइनी तरमीम की हिमायत करे। आज हमने कौमी असम्बली में मुस्लिम लीग नून की तरफ से आइनी तरमीमी बिल जमा करा दिया है और हम उम्मीद करते हैं कि हुकूमत जिसने साउथ पंजाब कार्ड को पिछले इलेक्शन में इस्तेमाल किया और साउथ पंजाब के अंदर लोगों को बहकाया इस नाम पे कि हम आपको सूबा एक अलहदा बना के देंगे, अब इस हुकूमत का इम्तिहान है। हम हुकूमत को दावत देते हैं कि अगले कौमी असम्बली के इजलास में वो इस आइनी तरमीम के ऊपर इत्तफाक राय के ज़रिए दोनों सूबों के क़याम के रास्ते में कदम बढ़ाएं। इस मामले पर अब सूरत हाल काफ़ी दिलचस्प है, क्योंकि अगर तहरीक इंसाफ नून लीग के बिल की हिमायत करती है तो ये नून लीग की कामयाबी होगी और अगर मुखालिफत करती है तो अपने इंतखाबी वादे से पीछे हट जाएगी। नए सूबे के लिए हुकूमत अगर खुद से भी कोई कदम उठाती है तो उसके पास कौमी असम्बली में मामूली अक्सरियत है। इसे कौमी असम्बली और सेनेट में अपोजिशन की हिमायत दरकार होगी। मुस्लिम लीग नून की जानिब से कौमी असम्बली में जमा करवाई गई तरमीम के मुताबिक आइन के आर्टिकल 1 में तरमीम से बहावलपुर और जनूबी पंजाब के सूबों की तश्कील के अल्फाज शामिल किए जाएँ। बिल के मुताबिक आइनी तरमीम में लिखा गया है कि बहावलपुर सूबा बहावलपुर के मौजूदा इंतजामी डिवीजन पर मुश्तमिल होगा, जबकि जनूबी पंजाब सूबा मौजूदा डेरा गाजी खान और मुल्तान डिवीजन पर मुश्तमिल होगा। तरमीम के बाद ये डिवीजन सूबा पंजाब की हद से निकल जाएंगे। बिल में मजीद मुतालबा किया गया है कि आइन के आर्टिकल 154 में तरमीम की जाए, जिसके जरिए नेशनल कमीशन बराए नए सूबा जात तश्कील दिया जाए ताकि सूबों के हदूद और दीगर अमूर का तयन हो सके। जबकि आइन के आर्टिकल 175 में तरमीम करके सुप्रीम कोर्ट और हाई कोर्ट के नए सूबों में प्रिंसिपल सीट्स कायम की जाएं। मुस्लिम लीग नून का कहना यह है कि 9 मई 2012 को पंजाब असम्बली अपनी अलग करारदादों में बहावलपुर सूबा और जनूबी पंजाब सूबे के क़याम की मुत्तफ़िक़ा तौर पर मंजूरी दे चुकी है। अब तकरीबन 7 साल बाद मुस्लिम लीग नून कौमी असम्बली में तरमीमी बिल ले आई है। हालांकि तहरीक इंसाफ का ये इंतखाबी नारा तौर पर वज़ीर आज़म इमरान खान से मुख्तलिफ TV चैनल्स के एंकर्स के साथ इंटरव्यू में भी जनूबी पंजाब सूबे के हवाले से पूछा गया तो वज़ीर आज़म इमरान खान ने कहा कि कप्तान अपनी हिकमत अमली तब्दील करता रहता है। अहम बात यह है कि पीपल्स पार्टी पहले ही जनूबी पंजाब सूबे के क़याम का मुतालबा कर चुकी है और बिलावल भुट्टो ज़रदारी कौमी असम्बली में हुकूमत को जनूबी पंजाब के हवाले से ताउन की पेशकश भी कर चुके हैं। नून लीग के इस बिल पर अब तहरीक इंसाफ क्या मौक़िफ़ इख्तियार करेगी? यह अहम क्यों है? इसलिए कि मुतालबा खुद तहरीक इंसाफ का इंतखाबी नारा था। तहरीक इंसाफ इस बिल की हिमायत करती है तो मुस्लिम लीग नून को फ़ायदा हो सकता है, मुखालफत करेगी तो अपना इंतखाबी नारा उस पर सवाल उठेंगे। हम बात करेंगे सीनियर तजज़ियाकार सीनियर सहाफ़ी इरशाद भट्टी साहब से। इरशाद साहब, मुस्लिम लीग नून का ये बिल लाना, उस पर तहरीक इंसाफ तनकीद कर रही है। खैबर पख्तूनख्वा से जो तैमूर झगड़ा साहब है वो ये कह रहे हैं कि ये पॉइंट स्कोरिंग है, ये फ़ायदा उठाने की कोशिश है। तो मुस्लिम लीग नून पे तो इसलिए तनकीद करें, चले कर ली तनकीद, लेकिन क्या तहरीक इंसाफ से फिर ये सवाल नहीं होगा कि वो इसकी मुखालफत क्यों करें? क्योंकि उनका तो इंतखाबी नारा था, उन्होंने तो ये करना है, वादा पूरा करना है जनूबी पंजाब सूबे का। देखिए, पहली बात तो ये जुनेद भाई कि ये पॉइंट स्कोरिंग नहीं है, ये टोपी ड्रामा है, एक पॉलिटिकल स्टंट है, एक हुकूमत पे दबाव बढ़ाने का एक तरीका है। यानी 7 साल बाद दर्द जागा मेरी महबूब पार्टी के दिल में कि साउथ का एक सूबा होना चाहिए। आपने यानी और 5 साल दोनों भुगता गए, अल्हम्दुलिल्लाह दोनों भुगता गए। एक ने कहा कि हम एक सूबा बनाएंगे, आखिरी दिनों में, इलेक्शन के आखिरी दिनों में पाकिस्तान पीपल्स पार्टी ने करारदाद कौमी असम्बली में पेश की और उसके बाद फ़रतुल्लाह बाबर को उसका कमीशन का हेड बना दिया और अल्लाह अल्लाह खैर सल्ला। उसके बाद ये लोग आए, इन्होंने तो 2 कदम आगे गए, पंजाब असम्बली से 2 करारदादें 5 की 2 सूबे बनाएं जी, एक नहीं 2 सूबे बनाएं।
اور اس کے بعد الحمدللہ چراغوں میں روشنی رہی. 7 سال ہو گئے. آج ان کو پتہ ہے حکومت مختلف مسائل میں ہے, لیفٹ رائٹ ہے, کوئی بزدار کا مسئلہ, کوئی سائیوال کا مسئلہ, کوئی ڈی پی او کا مسئلہ, معیشت کا مسئلہ, یعنی ایک یہ ثابت کرنے کے چکر میں کہ نااہل حکومت ہے کہ پہلے یہ تو یعنی وہ جو کرپشن کی کہانیاں ہیں وہ علیحدہ یہ ثابت کرنے کی کوشش میں ہے کہ یہ نااہل حکومت ہے, اس لیے ایک اور اوپر سے لے آیا الحمدللہ. بڑی خوبصورت بات کی. یعنی اب زرداری صاحب کی میں بات زرداری صاحب کی کہا کرتے تھے یہ گریٹر پنجاب بنانے والے ہیں. ان کو سوٹ کرتا ہے کہ یہ مسلم لیگ نون کو کہ ساؤتھ کا ایک علیحدہ صوبہ ہو. یہ نہیں سوٹ کرتا ان کو. یہ کیوں نہیں سوٹ کرتا؟ کیونکہ یہ جو تخت لاہور ہے اس کو قائم رکھنا چاہیے تھا. اور دوسری بات یہ ہے کہ شہباز شریف صاحب پورے ملک میں گھوما کرتے تھے اور کہا کرتے تھے کہ جس نے ترقی دیکھنی ہے لاہور آ کے دیکھ لے, اور پھر وہ لاہور میں اتنے لوگ آئے کہ وہ سانس لینا مشکل ہو گیا. تو یہ ایک پولیٹیکل سٹنٹ ہے, ایک ایسے ہی ہے. پاکستان تحریک انصاف اس پہ کیا کرے گی؟ اس پہ یہی کرے گی, وہ پہلے ہی کہہ چکے ہیں کہ ہم وہ لائیں گے, پہلے بلدیاتی الیکشنز وہ کروائیں گے, اس میں جائیں گے اور اس کے بعد اس کی طرف کریں گے. اور ایک دوسرا مسلم لیگ نون کا یہ بھی ایک بڑے مزے کا گیم ہے کہ اگر آپ اس میں جاتے ہیں, نہیں جاتے تو کہیں گے دیکھا اپنے وعدے سے مکر گئے. جاتے ہیں تو چونکہ ساؤتھ میں پاکستان تحریک انصاف کی مقبولیت ہے اور یعنی زیادہ ایم پی ایز ہیں, زیادہ ان کے پاس ممبر ہیں, تو ادھر ان کی ہے. تو یہ بھٹی صاحب اگر آپ کہیں کہ یہ ایک سیاسی کھیل ہے یا ڈرامہ ہے مسلم لیگ نون کا, تو تحریک انصاف کی حکومت اسی لیے پھر اس ترمیمی بل کی حمایت نہیں کرے گی کیونکہ مسلم لیگ نون کا ڈرامہ ہے, اور تو پھر اس کے اپنے دعوے کا اور انتخابی وعدے کا کیا ہوگا؟ پھر کچھ عرصے بعد وہ ڈرامہ کہلایا جائے گا؟ بالکل الحمدللہ. دیکھیے 2-3 چیزیں بڑی اس میں ضروری ہیں. یہ پاکستان تحریک انصاف کا جو آپ وہ پہلے 100 دن کے پلان میں دیکھیں, اس میں نیا صوبہ ہے, اس میں 50 وہ لاکھ گھر ہیں, اس میں کروڑ نوکریاں ہیں, اس میں سارا کچھ ہے. اب کہاں گیا وہ سارا کچھ؟ غربت پلان تھا, باقی سارا کچھ تھا. وہ تو ایک بالکل سیپریٹ ہے نا کہ وہ اپنے وعدے, اپنے دعوے اور اس پہ وہ کیا کر رہے ہیں یا کیا کرنا چاہتے ہیں, کیا نہیں کر رہے ہیں. یہ یقیناً پاکستان تحریک انصاف چاہے گی کہ نیا صوبہ بنے, نئے صوبے وہ بنائیں, لیکن اس وقت وہ کبھی بھی مجھے نہیں سمجھتا کہ وہ کبھی وہ چاہیں گے کہ یہ ہو اور یا یہ کرے, کیونکہ اس وقت تو سچویشن ہی دوسری ہے. دوسری بات جو سب سے یعنی آپ کس پہ ان پہ ٹرسٹ کر سکتے ہیں کہ یہ یعنی جو 10 سال بھگتا گئے ہیں, جو پنجاب میں بھگتا کے چلے گئے ہیں, مرکز میں بھگتا کے چلے گئے ہیں, ان کے دل میں اتنا درد جاگے گا؟ کبھی بھی نہیں, کوئی بھی نہیں. اور یہ ایک پولیٹیکل ہے, اس کو سیاسی بیان لے لیں, آگے اسمبلی میں آ جائے گا, پاکستان تحریک انصاف کہے گی اچھا ہم بناتے ہیں, یہ کہیں گے اب نہیں بنا رہے, وہ کہیں گے ہم بناتے ہیں, یہ قانونی وہ قانونی, اور لمبا چلے جائے گا. بننا چاہیے, یہ تو اس میں تو کوئی شک نہیں. لوگ رل گئے ہیں. آپ ساؤتھ میں دیکھیں, بہاول نگر دیکھیں, بکر دیکھیں, لیا دیکھیں, بہاول پور دیکھیں, اور پورا علاقہ دیکھیں, سڑکیں نہیں, ہسپتال نہیں, اور صاف پانی پینے کا نہیں, ہیپیٹائٹس سے بھرے پڑے ہیں وہ علاقے. ادھر لاہور میں اورنج, میٹروز, انڈر پاس, سڑکیں, پتہ نہیں کیا کیا, وہ پورا کا ادھر لگا دیا اس لاہور پہ. تو بننا چاہیے, لیکن یہ جو موو ہے یہ کسی درد یعنی صوبہ بننا چاہیے, مگر یہ ذہن میں رہے کہ یہ موو جو ہے ان کی یہ ایک پولیٹیکل سٹنٹ ہے, ایک پولیٹیکل ڈرامہ ہے, ایک پریشر ٹیکٹس ہے, اس کے علاوہ کچھ نہیں. کیونکہ جب آپ اقتدار میں ہوتے ہیں اور آپ کچھ نہیں کرتے, اس کے بعد جب آپ کے دل میں درد جاگتا ہے وہ ویسے ہی ہوتا ہے. اور پھر لیکن میں آپ ان سے توقع کیا رکھتے ہیں؟ ابھی کل زرداری صاحب فرما رہے تھے کہ بڑی انہوں نے خوبصورت بات کی کہ وہ جو پیٹ چیرنا اور سڑکوں پہ گھسیٹنا وہ جلسے کی زبان تھی. مطلب جلسے کی زبان پہ کوئی ٹرسٹ نہ کرے. چلے ٹھیک ہے, ارشاد بھٹی صاحب نے کہا کہ یہ ہیں وہ ذرائع. شکریہ.